समाज म आपसी सामंजस्य स्थापित करे अउ सामाजिक समरसता लाए बर चंद्रपुरिया कसौधन वैश्य गुप्ता समाज सप्तगढ़ के द्वारा आज रतनपुर म महामाया परिसर के महालक्ष्मी अतिथि निवास म सामाजिक मेल मिलाप के माध्यम ल लेके एकजुटता के परिचय दिन, जेमा बृहद रूप ले गुप्ता समाज के महिला मन द्वारा सुहागिन पूजा के आयोजन करे गइस। ए कार्यक्रम म आसपास पूरा क्षेत्र के लगभग 300 सुहागिन महिला मन सामूहिक रूप ले पूजा म हिस्सा लीन। ए पूजा के मुख्य उद्देश्य अपन पति के दीर्घायु होए के संगे संग अपन परिवार के सुख समृद्धि के कामना रहिस। आयोजन म समाज के जम्मो महिला मन 16 श्रृंगार करके समूह म इकट्ठा होकर के मंगल गीत गावत हुए पूजा आरंभ करिन, जेमा माटी के चिरैया मुन्ना स्थापित करके विधिवत पूजा करे गइस। अपन सुहाग के दीर्घायु के कामना करत हुए एक दूसर ला सुहागिन माता के सिंदूर अउ सुहाग के सामान आदान प्रदान करे गइस। धर्म नगरी माँ महामाया के रतनपुर के प्रांगण में आज श्री चंद्रपुरिया कसौधन वैश्य समाज सप्तगढ़ बिलासपुर के द्वारा महासुहागिनी पूजा का आयोजन किया गया है, जिसमें मातृशक्तियों के सहयोग से आज महासुहागिनी पूजा कार्यक्रम रखा गया है और इसमें 300 मातृशक्तियों ने, मतलब, शामिल हुआ है और पूजा कार्यक्रम चालू हो रहा है। हम लोगों का योजना ये है कि आगे चल के महिलाओं की शक्ति को संगठित करना है और समाज को एक नई दिशा मिले, ऐसा हम लोग का कार्यक्रम योजना तैयार कर रहे हैं।